सो गाइस आपन माने केमके असंती समस्तक को नमस्कार आ मो भी भलो रे अछि जरो उतरीले मो जरो के भलो हिछि तो फिलहाल बे मु आपन मान को गाडी मीटिंग से सपोर्ट देखेबी गाडी माने तो बहुत असंती बाहर रे तो मो बेचबी आपन मान को देखेबी ओके तो चलो मो किछि कहबेनी जहां पता मु देखेबी आपन শুভম খুঁজুছ পাও না এত ভিড় ভিতরে কোটি অছি কোটি না মত পাঁচ হয়ে গলানি খুঁজি খুঁজি তার মা বাবা পৌঁছি না পৌঁছবে পরে পরে দেখলে দেখলু নলে না দেখা যাব এত ভিড় অনেক কিছু খুঁজি হোনি কিছু না কোণ কইব চাল পরে আমি দেখা যাব চলো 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 তো গায়ে সেটা বহু ভিড় অনেক এত কষ্ট এত ভিতর বাহারি আসিছি তো কম কবি কোণ নাই চলো বেবি বহুত অছি আমার শুভম তো পাইলু সন্ধ্যার আমি খুঁজবো তাকে তো গায়ে সেবে গার্ডেন মানে বহুত কিছু আসুচি মিটিং আর বলি
गाइस हेबे बुले बुले हमें पूरा पूरी ये सार लुनिया किछि कहिबिनि बहुत जगह रे बुली रु एते कोन कहबो कोन नै पूरा पूरी भी हे सारी छु बुलो छु दि जणा एक्सीलेंट एक्सीलेंट रूम को आसबू आ रूम को जीव एवं आ कि ना जहाँ थी सब कि सरीगला आ कौन कहबू अगर भिड जो भल लगे तो कमेंट सेयार कर आ किसी कहबी चलो नेक्स्ट वीडियो में।